बस भैया नाच गाना बहुत भई, अब कुछ खाए पिए के इंतजाम होगा। ठीक बा। तो अब चल जा गांव में, चला चला कोनो के यहाँ कुछ तनी ठगी होगी तो काम हो जाए। हाँ चला वहाँ ठहर जाते। चला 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 चला। के बा हो घरवा क्यों बा? अरे हमें यही साड़ू भाई कहाँ बा? अरे मिलल ना भेंट नहीं करला। आज जवन बा कहाँ चली गई ना, आज बाटी तो बटले नहीं बाटे घर में। आई बैठी रहुआ, खेत से गइल बाटे और बोला के लेके आवत है। खेत से गई बाटे? हां खेत से गइल बाने। चला तब बैठल जावा, हवा पानी में पियल जा सकता। पता नहीं के है, हम चिन्हत नहीं बाटे और खेत से गइल बाटे। ठीक बा, पानियो नहीं देती है जात बोला के लेके आवत है। हाय पी रहुआ पानी। अगर बा पानी उनी पीला सब नहीं खाओ हां ओकरे बाटे अबे जवन बा अब जुगाड़ होता चल गई। हम तब देखी हम उ जवन बा कहां ले गए। क्या तलवा धक्का धक पियल जाता। गइल बा गइल चल गई। ठीक बा जल्दी करो धक्का धक पी लियो भैया, पीला चला। हां बहुत दिन प्यासे का भाई तसल्ली मिलल है वही। चल आगला रवरे एक बाटी रव साड़ू आइल बाटे। कहाँ साड़ू आयल हूँ? हमें नहीं पता बा, चली घर में देख ली। हमार साड़ू तोर का लगी है? हम तो जाने तू आप साड़ू तू समझा। अरे पगली तू उनके घर में घुसा के चली अली है। तो के पता न तोर जीजा कहाँ खवे? चल देखल ने चल। कमनवा कहाँ गई ले? असड़ुइये कहाँ गई ले? भाग गए का सार से बनवा ले? वो तो कह तो तोरे साड़ू हवे। करे तोर जीजा आइल तो चिंता ना है, तो जीजा ना चिन्हबी। बताओ थी मूड के रहले करिया के मूड के।